पैगामे रमज़ान। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। फ़ज़्कुरूनी अज़्कुरकुम वश्कुरू ली वला तकफुरून। या अय्युहल्लज़ीना आमनुस्तईनु बिस्सब्रि वस्सलाह। इन्नल्लाह मअस्साबिरीन। इन्नल्लाह मअस्साबिरीन। सदक़ल्लाहुल अलिय्युल अज़ीम। नहमदुहु व नुसल्ली व नुसल्लिमु अला खातमिल अंबिया वल मुरसलीन। अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सिंध टीवी जी 18 रोज़े जी सहरी जी नशरियात पैगाम रमज़ान प्रोग्राम में तमाम असांजे नाज़रीन और सामीन जी ख़िदमत में अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि ताला व बरकातुहू। आऊं आहियां जो मेज़बान अबुल हसन मोहम्मद अब्दुल ख़ालिक क़ादरी। ऐं अॼु असांजे इन प्रोग्राम जो मौज़ू आहे शुक्र। शुक्र जा फ़ज़ाइल पेश कया वेंदा इंशाअल्लाह तबारक व तआला ऐं तमामु बहितरीनु गुफ़्तगू हूंदी। सो हदीस शरीफ़ में आहे त खाधो खाई करे शुक्र अदा करण वारो ईअं आहे जीअं रोज़ो रखे करे सब्र करण वारो। यानी जेकॾहिं कोई रोज़ो रखे ऐं उनखे बर्दाश्त करे उनखे सब्र सां गुज़ारे उनखे अल्लाह तबारक व तआला जेतिरो अजर अता फ़रमाईंदो ओतिरो अजर उनखे ॾिबो जेको अल्लाह ताला जो रिज़्क़ खाए ऐं उन खां पोइ शुक्र अदा करे। हूअं बि इहो त उसूल आहे दुनिया जो त जंहिंजो खाइबो उनजो ॻाइबो। सुभाणे जॾहिं अल्लाह तबारक व तआला जो रिज़्क़ खाए अल्लाह तबारक व तआला जूं महिरबानियूं उन ते हुजनि, अल्लाह पाक जूं अताऊं उन ते हुजनि, अल्लाह पाक जा अहसान हुजनि, वार वार रूह रूह ते अल्लाह तबारक व तआला लूंहं लूंहं जे मथां अल्लाह पाक जा अहसान, नज़र कन सलामत, दिलि सलामत, हथ सलामत, पेर सलामत, इज़्ज़त, शोहरत, माल, घर, बच्चा, कारोबार, शादी, औलाद, कहिड़ियूं कहिड़ियूं नेमतूं अल्लाह तबारक तआला जूं घणे ॻणजनि। इहे सभु नेमतूं पर केॾो बदनसीबु हूंदो उहो जेको कंहिं बि नेमत जो शुक्र अदा न करे। छो त शुक्र अदा करणु तमामु वॾी सआदत जी ॻाल्हि आहे। ऐं शुक्रियो जेकॾहिं कोई कंहिंजो अदा कंदो आहे त पोइ उहो माण्हू अञा वधीक महिरबानी करण जे लाइ तयारु थी वेंदो आहे। अहिड़ी तरह अल्लाह तबारक व तआला जो जेकॾहिं तव्हां शुक्र अदा कंदो अल्लाह पाक तव्हांखे नेमतुनि में इज़ाफ़ो फ़रमाईंदो। सो असांजो टॉपिक आहे शुक्र। इन खां अॻु में जो हिन ते गुफ़्तगू करियूं मुनासिब थो सम्झां त पहिरीं सभिनी महिमाननि जो तारुफ़ करायां। अॼु असांजे प्रोग्राम में अॼु 18 रोज़ो शुक्र जे फ़ज़ाइल ते जेके असांखे जॉइन कयो आहे असांजे माशाअल्लाह बहितरीन जैकबाबाद ज़िले सां तालुक़ु रखनि था आलिम दीन आहिनि अल्लामा शाह नवाज़ रिज़वी साहब। अस्सलामु अलैकुम। वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। महिरबानी सां मां तशरीफ़ वठी आया। माशाअल्लाह सिंध जे कुंड कुर्छ खां असां उलमा खे ज़हमत ॾियूं था, उहे अचनि था असां वटि तशरीफ़ वठी अचनि था ऐं अव्हां जे तसल्ली तशफ़ी ऐं अव्हां जे इल्म ऐं अव्हां जे दिलनि खे सुकून करार क़ुरान और हदीस जे ज़रिए ॾियण सां
अचण जे लाइ उहे अचनि था पिया ऐं अव्हांखे अव्हांजी ख़िदमत में पंहिंजो कलाम पेश कनि था। सो असां तिलावत क़ुरान पाक सां जेका तिलावत जी प्रोग्राम जी शुरूआत थींदी आहे उहा हर भेरे जीअं अॼु बि जंहिं सआदत हासिलु कई उहा आहिनि कारी फैसल महमूद वड़ाइच साहिबु। अस्सलामु अलैकुम। वालेकुम बहुत अस्सलाम शुक्रिया जनाब, आप वरहमतुल्लाहि तशरीफ़ ले आए। ऐं अॼु असां वटि पीर साईं सरदार पीर रोज़े धणी जी नगर मां, पीर जे ॻोठ मां, जंहिंखे किंगरी बि चयो वेंदो आहे, उन शहर खां असां वटि बहितरीनु खंभड़ा आहिनि ज़ात जा तशरीफ़ वठी आया आहिनि। सना ख़ान आहिनि हबीब करीम अलैहिस्सलाम जा। अॼु असां उन्हनि खां मौलूद शरीफ़ ॿुधंदासूं। असांजा प्रोग्राम मैनेजर हैदर साहब चवंदा आहिनि छॾिड़ो साहब त तव्हां मौलूदा ई घुरायो। अॼु असां पीर जे ॻोठ खां मौलूदा ई घुराया आहिनि जेके मौलूद शरीफ़ पेश कंदा ऐं गॾिजी पढ़ंदा ॿई। नसरुल्लाह खंभड़ो साहब, अस्सलामु अलैकुम। माशाअल्लाह, अव्हांजी महिरबानी आहे, मां पीर जे ॻोठ खां तशरीफ़ वठी आया ऐं साईं जन सां गॾु तशरीफ़ रखनि था पिया मोहम्मद हसन खंभड़ो साहब। मोहम्मद हसन साहब, अस्सलामु अलैकुम। अव्हांजी महिरबानी आहे, मां एॾो पंधु करे तशरीफ़ वठी आया, कराची आया, असांजे स्टूडियो ऐं प्रोग्राम में शिरकत कई। ऐं उन सां गॾोगॾु असांजे कराची जा बहितरीनु सना ख़ान, कम सिन नात ख़ान आहिनि पर सुठो पढ़ंदा आहिनि, कारी बिलाल रज़ा। अस्सलामु अलैकुम जनाब। वालेकुम बहुत सलाम। शुक्रिया, आप तशरीफ़ ले आए। सो नाज़रीन, असांजो ई रिवायत रही आहे त असां तिलावत क़ुरान पाक सां इब्तिदा कंदा आहियूं, थी चुकी आहे। इंट्रोडक्शन करायो मूं। हाणे असां इंशाअल्लाह तबारक व तआला शुरूआत कंदासूं पंहिंजे इन ॿिन्ही सना ख़ाननि खां जेके पीर जो ॻोठ खां तशरीफ़ वठी आया, मोहम्मद हसन खंभड़ो साहब ऐं नसरुल्लाह खंभड़ो साहब। अव्हांजी ख़िदमत में जनाब रिसालत मआब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी सना ख़ानी पेश कंदा। अव्हां ॿुधो, इंशाअल्लाह अव्हांखे मज़ो ईंदो। साईं महिरबानी करियो। सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। तुझे शान मथा कुर्बान नबी, तुझे शान मथा कुर्बान नबी, घोरिया बार बचा जिंद जान नबी, तुझे शान मथा कुर्बान नबी, घोरिया बार बचा जिंद जान नबी, तुझे शान मथा बिना पाशे जे तुझो पाक जिस्म मख खे न वेहण जो तो ते हुकुम, बिना पाशे जे तुझो पाक जिस्म मख खे न वेहण जो तो ते हुकुम, वध यूसुफ खां आहे तुझो हुस्न, वध यूसुफ खां आहे तुझो हुस्न, पसी हूरूं थियूं हैरान नबी, तुझे शान मथा कुर्बान नबी, घोरिया बार बचा जिंद जान नबी, तुझे शान मथा मेराज तोखे जिस्मानी थियो, सारो सैर सजण सुबहानी थियो, मेराज तोखे जिस्मानी थियो, सारो सैर सजण सुबहानी थियो, सारो ॾेव तुंहिंजो आहे दानी थियो, सारो ॾेव तुंहिंजो आहे दानी थियो, पसी मलक फलक थिया मस्तान नबी, तुझे शान मथा कुर्बान नबी, घोरिया बार बचा जिंद जान नबी, तुझे शान मथा कुर्बान नबी,
तुझे शान मथा मां गुलाम रसूल आया तुझो हिते मेरा बपर में शाहे मुझो गुलाम रसूल आया तुझो हिते मेरा बपर में शाहे मुझो आणायो अरब कयो साईं कुर्ब पंजो आणायो अरब कयो साईं कुर्ब पंजो मां मराठी आवाजो मेहमान नबी तुझे शान मथा ओ कुर्बान नबी वो तुझे शान मथा कुर्बान नबी घोरिया बार बचा जिंदु जान नबी तुझे शान मथा। माशाल्लाह तमाम बेहतरीन नसरुल्लाह खमड़ो साहब, मोहम्मद हसन खमड़ो साहब, अल्लाह पाक पंहिंजी बारगाह में क़बूल फरमाए ऐं बेहतरीन अंदाज़ में मौलूद शरीफ़ ॿुधायो। अल्लाह पाक असां सभिनी खे अहिड़ी शानदार सआदतूं अता फरमाए जो मदीने में महिमान मदीने वारे साईं जा पोइ उते मौत अचे जन्नतुल बक़ी में दफ़न थियूं। अल्लाह कंदो ईअं ई थींदो इंशाअल्लाह तबारक व तआला। नाज़रीन हींअर असां सवाल जवाब जी तरफ़ वधूं था। अल्लामा शाहनवाज़ रिज़वी साहब जेके मां अर्ज़ु करे चुको आहियां त सिंध जो जीअं कराची ही आख़िरी शहर आहे, वरी हुन मथां वञो त जेकोबाद आख़िरी शहर आहे, उन ज़िले खां तशरीफ़ वठी आया आहिनि। अल्लामा साहब सभ खां पहिरीं त शुकुर चइबो छा की आहे, शुकुर जो थोरो वज़ाहत पेश करियो। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह ताला जे एहसानात उन जूं नेमतुनि सां दिलि सां ऐं उन जे जिस्म जे अरकान सां उन जी ताज़ीम करणु ऐं हुन जो शुक्र अदा करणु हिनखे शुकुर चइबो आहे। माशाअल्लाह। सो शुकुर तमामु वॾी सआदत जी ॻाल्हि आहे। सो शुकुर जे बाबति जेका गुफ़्तगू असांजी हली रही आहे त अल्लाह तबारक व तआला जो शुकुर असां कीअं अदा करियूं, इन जो को तरीक़ेकार ख़ासि आहे या बसि? नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था कि जंहिंखे 4 शयूं मिली वियूं उनखे दुनिया में भी भलाई मिली वई, आख़िरत में भलाई मिली वई। माशाअल्लाह। सभ खां पहिरियों शुक्र करण वारो दिलि, वाह। हर हालत में अल्लाह ताला जो शुक्र अदा करे, कहिड़ा बि हाल हुजनि अल्लाह ताला जो शुक्र अदा करे। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकु शख़्स खां पुछो तुंहिंजो छा हाल आहे, हुन चयो ख़ैरियत सां आहियां। हुज़ूर नबी करीम अलैहिस्सलाम ॿीहर पुछा कयसि तुंहिंजो छा हाल आहे, हू चए थो अल्लाह जो शुक्र आहे मां ख़ैरियत सां आहियां। नबी करीम अलैहिस्सलाम चयो मां इहो ई ॿुधणु चाहियां पियो त तूं अल्लाह जो शुक्र अदा कर। अल्लामा साहब इहा गुफ़्तगू हितां ई कंटिन्यू कंदासूं। हींअर असांजो वक़्तु थियो आहे ब्रेक जो, सो हितां ई इंशाअल्लाह ॻाल्हि खे वरी शुरू था करियूं। नाज़रीन हिकिड़ी नंढड़ी साहीअ जो वक़्तु थी चुको आहे, असां कमर्शियल ब्रेक वठूं था पिया। तव्हां ॾिसंदा रहो सिंध टीवी, इजो था वापसि वरूं। भलीकार मोहतरम नाज़रीन, अरिड़ों रोज़ो अल्हम्दुलिल्लाह सहरी जा औक़ात, रमज़ान जो महीनो, रहमतूं बरकतूं छमाछम वसी रहियूं आहिनि। ख़ुशि नसीब मुसलमान सहरी जी तयारी करे रहिया आहिनि, के सहरी तनावुल करे रहिया आहिनि, खाइनि पिया, के तयारु करे रहिया आहिनि, के तयारी में वेठा आहिनि, के वज़ू करे। अञा बहितर तरीक़ो इहो आहे, रमज़ान शरीफ़ जो हिकिड़ो ज़बरदस्त पैकेज आहे। उहो कहिड़ो? उहो इहो त तव्हां आम ॾींहंनि में तहजुद पढ़ंदो त तव्हांखे स्पेशली नमाज़ जे लाइ राति जो उथणो पवंदो, छो त तहजुद थींदी तॾहिं आहे। इशा जी नमाज़ तव्हां पढ़ी सुम्हो, सुम्हण खां पोइ जेको उथंदो हाणे तव्हां तहजुद पढ़ी सघो था, सुम्हंदो न त तहजुद न थींदी। लिहाज़ा तव्हां सुम्हंदो उथंदो। रमज़ान शरीफ़ में अल्लाह तबारक व तआला अहिड़ो करम फरमायो आहे जो राति जो तव्हां सुम्हो था तरावी पढ़ी, सहरी में उथो था त तव्हां तहजुद आराम सां पढ़ी सघो था, जेतिरे ताईं आज़ान नथी थिए पई, यानी फजर जो वक़्तु न थिए। उथी करे वज़ू करे 2 रकातूं नफ़िल पढ़ी छॾियो, 2 पढ़ो, 4 पढ़ो, 6 पढ़ो, जेतिरो अल्लाह तौफ़ीक़ ॾे। जेतिरे ताईं अमड़ियूं अदड़ियूं सहरी तयारु करे वठनि था, 2 रकातूं नफ़िल, 4 रकातूं नफ़िल पढ़ो, तहजुद थी वई। अञा फ़ारिग़ वेठा आहियो, तिलावत क़ुरान पाक शुरू करे ॾियो, बरकतूं रहमतूं। बिल्कुलु फ़ारिग़ आहियो, चैनल ॾिसो असांजो सिंध टीवी, क़ुरान हदीस जूं ॻाल्हियूं थियनि थियूं पियूं, ज़बरदस्त माशाअल्लाह। तव्हां ॿुधंदो, सिखंदो, सम्झंदो इंशाअल्लाह तबारक व तआला। अल्लामा साहब नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जंहिंजो फरमान तव्हां ॿुधाए रहिया, जंहिंखे 4 शयूं नसीब थी वियूं, उहो ख़ुशि नसीब आहे, उनखे कंटिन्यू करियो। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नबी करीम अलैहिस्सलाम फरमायो जंहिंखे 4 शयूं मिली वियूं उहो दुनिया में बि कामयाबु आहे, उनखे भलाई मिली आख़िरत में बि।
नंबर पहिरियां जंहिंखे शुक्र करण वारो दिलि मिलियो, वाह हर हालत में अलाह जो शुक्र कंदो रहे। नंबर ॿियो ज़िक्र करण वारी ज़बान, वाह साईं, अलाह जो ज़िक्र अदा करे। ऐं मुसीबत ते सब्र करण वारो जिस्म बदन मिलियसि। ऐं नंबर 4 उहा घरवारी मिलियसि जेको पंहिंजे ऐं पंहिंजे शोहर जे माल में ख़यानत न करे, मुड़ुस जे माल में ख़यानत न करे। माना अहिड़ी ज़ाल मिलण बि नेमत आहे। माशाअल्लाह माशाअल्लाह। त उहो दुनिया में बि कामयाबु आहे ऐं आख़िरत में बि कामयाबु आहे। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था, जेतिरो अलाह ताला जो शुक्र अदा कंदो, अलाह ताला तव्हांखे नेमत अञा वधीक ॾींदो। वाह, क़ुरान मजीद में फरमायो त लइन शकरतुम लअज़ीदन्नकुम, तव्हां मुंहिंजो शुक्र अदा कयो मां तव्हांखे वधीक अञा ॾींदमि। अञा वधीक वधारो करे ॾींदुमि। लाज़ीदन्नकुम माना तव्हांजे माल में जंहिं शइ जो शुक्र कंदो उहो तव्हांखे वधीक वधारो ॾींदमि। कंदो। सुभान अॼु तव्हां ॾिसो न, इंसान जी हालत इहा आहे त अगरि अलाह ताला इंसान खे नवाज़े थो, अगरि घर ॾिएसि थो त हू अञा चए थो अञा मूंखे वधीक घर मिले। हालांकि अलाह ताला जो शुक्र अदा करे त अहिड़ा कई माण्हू आहिनि जंहिंखे घर न आहिनि, हू इहो नथो ॾिसे त अलाह ताला जो शुक्र आहे मूंखे पंहिंजो घर नसीबु कयो अथई। कई माण्हू आहिनि जेका किराए जे घरनि में रही रहिया आहिनि, ऐं वरी जेको खे अलाह ताला गाॾी ॾिए थो, कार ॾिए थो, त वरी उहो नाशुक्री चइजे न, उहो चए थो अलाह मूंखे अञा वधीक गाॾी ॾिए। हिन में ख़ुशि नथो रहे, पाण खां मथां मथां ई लाइ ॾिसे, हेठि नथो ॾिसे। ऐं वरी जेको हेठां ई आहे, जेको बाइक वारो आहे, उहो अलाह जो शुक्र अदा करे, मौला तुंहिंजो शुक्र आहे। कई माण्हू आहिनि जेका पैदल घुमी रहिया आहिनि, पंधु घुमी रहिया आहिनि, तुंहिंजो शुक्र आहे त मूंखे तूं मोटरसाइकिल ॾिनी। वरी जेको पैदल घुमे त उहो अलाह ताला जो शुक्र अदा करे, मुंहिंजा मौला तुंहिंजो शुक्र आहे, तूं मूंखे जेका पेर ॾिना आहिनि सही सलामत ॾिना आहिनि। हिन दुनिया में कई माण्हू आहिनि जंहिंजो हिकु पेर न आहे, कंहिंखे फालिज अटैक आहे, कंहिंखे कई बीमारी मुब्तला आहे। ईअं अलाह ताला जो शुक्र अदा जेको कंदो त अलाह ताला हुनजी ज़िंदगीअ में अहिड़ो सुकून नाज़िल कंदो, उहो परेशानियुनि ऐं टेंशननि खां आज़ादु थी वेंदो। हर हालत में अलाह जो शुक्र अदा करे। छाजे करे इंसान जो हिन दुनिया में चवंदा आहिनि हर ख़्वाहिश पे दम निकल जाए। हिकु ख़्वाहिश ऐसी कि हर ख़्वाहिश पे दम निकल जाए, बहुत निकले मेरे अरमा मगर फिर भी कम निकले। जे करे सिकंदर ज़ुल्करनैन जो मूंखे वाक़ई यादि अचे थो, वक़्त जो वॾो बादशाह हुयो, जॾहिं मरणु लॻो त पंहिंजे उहो त रूए ज़मीन जो बादशाह हो न, जितां सिज उभरे सिज लहे। त जॾहिं मरणु लॻो त पंहिंजे जेका हुनजा ख़लीफ़ा हुया, जेका पंहिंजा हुनजा वज़ीर हुया, हुननि खे चवणु लॻो जॾहिं मां मरी वञा त मुंहिंजा कफ़न खां हथ ॿाहिरि कढी छॾींदा। हू चवणु लॻा यार हीउ बादशाह हिन सॼी दुनिया ते बादशाहत कई आहे, सोने जवाहरात जा महल भरिया पिया आहिनि, शायदि मौत जो ॿुधी करे हिन जो दिमाग़ कमु नथो करे। मरण खां पोइ त माण्हुनि जो जिस्म पैक करे छॾिबो आहे, हुन में कफ़न में बंदि करे छॾिबो आहे। हीअ चए थो मुंहिंजो हथु ॿाहिरि कढी छॾी वञा। जॾहिं हुन पंहिंजे हिन वज़ीरनि जी हीअ ॻाल्हि ॿुधी न, चवणु लॻो हे नादानो, मां हीअ तव्हांखे सम्झाइणु चाहियां थो, मां वक़्त जो बादशाह जॾहिं हिन दुनिया खां वञा थो त हथ ख़ाली खणी थो वञा, त तव्हां छा खणी वेंदव? माण्हू ॾिसनि इबरत हासिल करे। आज़म जो लाश आहे जंहिंजा हथ ख़ाली आहिनि, हाणे जॾहिं एॾो वॾो बादशाह बि जॾहिं वेंदो हिन दुनिया मां त ख़ाली वेंदो, त तव्हां छा खणी वेंदो? चवंदा सिकंदर के हौसले तो बड़े आली थे, जब दुनिया से गया दोनों हाथ खाली थे। इनजे करे इंसान खे अल्लाह ताला जो हर हालत में शुक्र अदा करणु घुरिजे। इंसान हमेशह पाण खां मथे न ॾिसे, अगरि पाण खां मथे ॾिसंदो त इंसानु नाशुक्री में दर्जे में अची वेंदो। यार हुन वटि गाॾी आहे, मूं वटि गाॾी न आहे, हुन वटि बंगलो आहे, मूं वटि बंगलो न आहे। न अलाह ताला चए थो तव्हां हर हालत में मुंहिंजो शुक्र अदा कयो त तव्हांखे मां उहा शइ बि ॾींदुमि। ईअं न आहे त तव्हां अलाह ताला खां घुरियो न। हज़रत नबी करीम अलैहिस्सलाम जी हदीस पाक आहे, ॿिनि माण्हुनि जा हसरत कजे, जाइज़ आहे। हिकु उहो जंहिंखे अलाह ताला एतिरो इल्मु ॾिनो आहे त हू जेको आहे त मख़लूक़ ख़ुदा जी ख़िदमत करे थो, हुननि जा मसाइल हल थो करे, दीन जी शब रोज़ तबलीग में मसरूफ़ आहे। हुन ते रशिक कजे त या अल्लाह मूंखे बि एतिरो इल्मु ॾेई त मां बि माण्हुनि जी ख़िदमत कयां, मख़लूक़ ख़ुदा जी ख़िदमत कयां, दीन जी ख़िदमत कयां, उन ते हसद करणु जाइज़ आहे। ऐं ॿियो जंहिंखे अलाह ताला एतिरो माल ॾिनो आहे, हू अलाह ताला जी दीन में ख़र्च कंदो आहे, उलमाए कराम जे मथां ख़र्च कंदो आहे, मसाजिद जे मथां ख़र्च कंदो आहे, अलाह जे घर जी ताबीर जे लाइ ख़र्च कंदो आहे, उन जे मथां बि रश्क कजे। गरीबनि मिस्किननि जे मथां ख़र्च कंदो आहे, वालिदैन जे मथां ख़र्च कंदो आहे, पोइ उन जे मथां बि रश्क करणु जाइज़ आहे त अलाह मूंखे बि माल ॾेई, मां बि हिन राह में ख़र्च कयां। त हिकु साड़ ॿियो आहे रीस। साड़ न करणु घुरिजे, रीस करणु घुरिजे। रीस बि इन ॿिनि शयुनि में करणु खपे, बाक़ी ॿियनि में हिकु हसद हूंदो आहे न, हुन खां आहे त जहिड़ो इहो आहे मां बि अहिड़ो थी वञा। ठीकु आहे, साड़ इहो आहे त इन खां खसिजे मूंखे मिले, तो इहो खसजण जी
जेको सोच आहे इहा बुरी बुरी आहे, आहे। इहा मज़मूम आहे, इन जी मज़म्मत कई वेंदी। बाक़ी इहो त जहिड़ो इहो अहिड़ो मां थियां, अल्लाह ताला अहिड़ो इल्मु अता करे अल्लाह तबारक व तआला जो असां बि मख़लूक़ ख़ुदा जी पहिरीं त पंहिंजी इस्लाह करियूं, अल्लाह खे राज़ी करियूं, उन खां पोइ मख़लूक़ ख़ुदा जी ख़िदमत करियूं। न त आम तौर ते ईअं थींदो आहे जो जंहिंखे इल्मु अची थो वञे उन में तकबुर अची थो वञे, उहो पाण खे ॿिए खां मथां थो सम्झे, कंहिंसां माना अहमियत नथो ॾे, कंहिंखे इज़त नथो ॾे। अहिड़े इल्मु खां अल्लाह ताला बचाए। इल्मु उहो जेको कंहिंखे अहमियत ॾे, कंहिंखे इज़त ॾे ऐं मख़लूक़ ख़ुदा जी ख़िदमत करे। ऐं माल अचण खां पोइ ॿ तरीक़ा थी वेंदा आहिनि माण्हुनि जा सोच जा। हिकु उहो थी वेंदो आहे जेको ख़िदमत में वधी वेंदो, माउ पीउ जी ख़िदमत, औलाद जी ख़िदमत, घर वारनि जी ख़िदमत, पाड़ेसियुनि जी ख़िदमत, ग़रीबनि मिस्कीननि, उलमा जी ख़िदमत, मदरसे में पढ़ंदड़ ॿारनि जी, तलबा जी ख़िदमत, मस्जिदूं ठाराइणु, मदरसा ठाराइणु। माल जो बि शुक्र ईअं अदा कबो न, हुनजे नेक कमनि में ख़र्चु कबो त अल्लाह ताला अञा वधीक ॾींदो। अगरि ग़लति कमनि में ख़र्चु कबो त उहो नाशुक्री जे दर्जे में वेंदो हलियो। अल्लाह ताला तव्हांखे माल ॾिनो आहे त हुनखे तव्हां ग़रीबनि मिस्कीननि ते ऐं जाइज़ कमनि में अल्लाह ताला जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे फरमान जे मुताबिक़ ख़र्चु कयो न, इहो अल्लाह ताला जो शुक्र अदा कबो। अगरि हुनखे ग़लति कमनि में, शराब खाननि में या ज़ुल्म में, ज़ातियुनि में ख़र्चु कबो त उहो नाशुक्री कहलाइबी। ऐं चवनि था अखियुनि जो शुक्र छा आहे? हर हिकु शइ जो शुक्र अदा करण जो तरीक़ो आहे। अखियुनि जो शुक्र इहो आहे त अल्लाह ताला जे पाक कलाम जी ज़ियारत कयो, क़ुर पाक जी तिलावत कयो, हिन सां ग़लति कमु न ॾिसो ऐं बदनिगाही न कयो। इन जो शुक्र इहो आहे त अल्लाह ताला जे पाक कलाम जी ज़ियारत कयो, अल्लाह पाक जे कलाम खे ॾिसण जी इबादत कयो। पीउ माउ जे चेहरे जी ज़ियारत करणु मगर नज़र रहमत सां हिकु मक़बूल हज जो सवाब अता थिए थो। त इहो न अखियुनि जो शुक्र आहे। माशाअल्लाह। ऐं हथनि जो शुक्र इहो आहे त अल्लाह ताला जे नेक कमनि में वधायो, उन्हनि जे नेक कमनि में इस्तेमालु कयो, किताब पढ़ण में इस्तेमालु कयो। इन जो नाशुक्री आहे त कंहिं नाबीन खे रस्तो पार करायो, कंहिं ग़रीब जी कमु अची वियो, कंहिंखे रस्तो छॾायो ऐं पेरनि जो किरी पियो आहे त उनखे खणी करे मथे बीहारियो। हीअ अल्लाह ताला जे शुक्राने जे तौर ते अल्लाह जो शुक्र अदा कबो। ऐं वरी पेरनि जो शुक्र इहो आहे त तव्हां मस्जिद जे अल्लाह जे घर जी तरफ़ नेकी जे कम जी तरफ़ हलो। इन हर हिकु आज़ा जो तव्हां शुक्र अदा कंदो त अल्लाह ताला तव्हांखे उन आज़ा खां ख़राबीअ खां बचाईंदो। वाह। ॾिसो न, अगरि का नेकी माण्हू करे थो न, अल्लाह ताला उनखे दुनिया में बि अजर ॾिए थो त आख़िरत में बि ॾिए थो। मिसाल जे तौर ते तव्हां ॾिसो, अगरि रोड ते वञो था, को हज़ारों गाॾियूं हलनि थियूं, हिकिड़ो माण्हू जी बाइक ख़राबु आहे, हज़ारों गाॾियूं वञनि थियूं, हुन में हिकु हमदर्द थी अची करे हुनखे चए थो साईं का कमु आहे तव्हांजो, तव्हां का परेशानी आहे, हू परेशान बीठो आहे। अगरि हुनजो पेट्रोल ख़तमु आहे मसलन त हुनखे पेट्रोल ॾिए थो त हुनजी दिलि मां दुआ निकिरे थी। हिकु माण्हू चवंदो साईं दुआ असांजे लाइ कजांइ, हिकु चवणु आहे, हिकु लिकणु आहे, दिलि मां ऑटोमेटिक दुआ निकिरी थी वञे। बिलफर्ज़ अगरि तव्हांखे बाइक ख़राबु बीठी आहे, उन जी पेट्रोल न आहे, हुनखे टो करे तव्हां अॻिते पुॼायो था, त हुनखे तव्हां चवंदव न त दुआ कयो, तव्हांखे चवंदो अलाह ख़ुशि रखे, उहो दिलि मां दुआ निकिरे थी। ऐं सूफ़िया किराम चवनि था जेकी दिलि मां दुआ निकिरे थी उहा असरु रखे थी। चवणो न पड़े त तव्हांखे यार मौली साहिब असांखे दुआ कञा, कमु अहिड़ा कयो, कुझु नेकियूं अहिड़ियूं कयूं, मख़लूक़ ख़ुदा जी अहिड़ी ख़िदमत कयो त हुननि जी दिलि मां दुआ निकिरे, या अल्लाह हिन तुंहिंजी बानी असांजी ख़िदमत कई आहे, हिनखे परेशानियुनि खां बचाए, मुसीबतनि खां बचाए। अहिड़ा कई वाक़िया थींदा आहिनि जेको इंसान खे चवण जी ज़रूरत न पवंदी आहे, हुनजी दिलि मां निकिरंदी आहे। पोइ अल्लाह ताला हुनजी दुआ रद्द न कंदो आहे, छो त बग़ैर लोस जी हुन ख़िदमत कई, हुनजे कंहिं बग़ैर मतिलब जी ख़िदमत कई त अल्लाह ताला पोइ हुनजी दुआ बि क़बूल कंदो आहे। त इन जे करे इंसान खे अल्लाह ताला जो हर हालत में शुक्र अदा करणु। शुक्र करण वारनि जी का फज़ीलत आहे जेके शुक्र कनि था पिया? उहो शुक्र अञा वधीक कहिड़ी फज़ीलत आहे त अल्लाह पाक फरमाए थो जेको मुंहिंजो शुक्र करे थो मां हुनखे अञा वधीक ॾियां थो। वाह। हाणे जंहिंखे अल्लाह ॾे उनजी खज़ाने में का कमी थी रहे थी? वाह। जंहिंखे अल्लाह पाक जो नवाज़े, अगरि ॾिसो न कोई वॾे मिनिस्टर वटि वञे थो त उहो वॾो चोड़ो थी हले थो त मुंहिंजो तालुक़ु मिनिस्टर सां आहे, MP MNA सां आहे। ऐं जंहिंखे अल्लाह ताला ॾे पोइ कंहिं मख़लूक़ जी कंहिं दर ते वेंदो, हुनखे त अल्लाह नवाज़े थो, हर हालत में अल्लाह जो शुक्र अदा करे थो। गुफ़्तगू जारी रहंदी इंशाअल्लाह। हींअर असांजो वक़्तु थियो आहे नाज़रीन हिकु शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो। नंढड़ी साई आहे, केॾांहुं न वञिजो, ॾिसंदा रहो सिंध TV। मोस्ट वेलकम नाज़रीन, भलीकार हिकु भेरो अव्हांखे अरिड़हें रोज़े जी सहरी जी नशरियात सिंध TV ऐं असांजो प्रोग्राम आहे पैगाम रमज़ान। ऐं असां माशाअल्लाह तबारक व तआला अॼु बहितरीनु टॉपिक ते गुफ़्तगू करे रहिया आहियूं। ऐं अॼु आऊं कोशिशि कंदुसि त कुझु रमज़ान शरीफ़ जे रोज़नि जे मुतालिक़ बि सवाल अल्लामा साहब खे करियां। पहिरीं शुक्र जी
गुफ़्तगू पूरी करूं था पिया, उन खां पोइ इंशाअल्लाह तबारक ताला फ़िक़ही सवाल तरफ़ ईंदासीं। साईं, शुकुर न करण सां छा थो थिए पियो? जेकॾहिं कोई ॿानो अहिड़ो आहे मानी खाई हलियो थो वञे, शुकुर नथो करे, पाणी पीए थो हले थो वञे, शुकुर नथो करे, हथनि जो शुकुर, पेरनि जो शुकुर, ज़बान जो शुकुर, सभ खां वॾे में वॾो शुकुर इहो आहे त असांखे अल्लाह ताला ईमान अता फ़रमायो। उन खां पोइ शुकुर इहो आहे त ईमान त आदम अलैहिस्सलाम खां वठी ईसा अलैहिस्सलाम ताईं लॻभॻि 1,24,000 नबियनि जी उम्मत खे अल्लाह ताला ईमान अता कयो, पर असांखे सभिनी नबियनि जे सरदार जो उम्मती बणाई, आख़िरी नबी जो उम्मती बणाई। हिन जो शुकुर, सो शुकुर अदा न करण सां को नुक़सानु थिए थो? बिल्कुलु, जीअं त तव्हां शुरू में चयो, जिसका खाना उसी का गीत गाना। इंसानु वॾो बदनसीब आहे जेको अलाह ताला जो खाए ऐं अलाह ताला जूं वॾियूं नेमतूं इनामात इंसानु सही तौर ते ॾिसे त अलाह ताला जो जेको साहु खणे थो उहो बि अलाह ताला जो अहसान नेमत आहे। वरी साहु अंदरि वञे थो, इहो बि अलाह ताला जी वॾो अहसान आहे। तंहिं करे अलाह ताला जो हर हालत में शुक्र अदा करणु खपे। अलाह जो हिकु नबी रस्ते खां गुज़री रहियो हुयो त ॾिठईं त हिकु पथर आहे, उन मां पाणी निकिरे थो। अलाह ताला जी बारगाह में अर्ज़ु कयईं त मौला ही छा माजरो आहे? त हुन पथर खे गोयाई अता कई अलाह ताला। पोइ चए थो मां अलाह ताला जे ख़ौफ़ खां रोवां थो। त अलाह ताला जे नबी अर्ज़ु कयो, अलाह हिन खे ख़ौफ़ खां पनाह अता कर, बाहि खां पनाह अता कर। पोइ हुनखे अलाह ताला चयो, मां हिनखे पनाह ॾिनी। कुझु ॾींहं खां पोइ वरी वापसी आयो उन रस्ते खां, त वरी ॾिसे त हुन मां रोअण जो आवाज़ु अचे थो। वरी हिन पथर खां पुछियो, हाणे तूं छो थो रहीं? चई, अॻ में मां परेशानी जे हुयमि, ख़ौफ़ खां रोवां थो, ऐं हाणे शुक्राने जे तौर ते अलाह खां रोवां थो। त अलाह ताला मूं ते क़ुरान पाक फरमाए वक़ूदुहुन्नास वल हिजारा, त दोज़ख जो जेको ॿारण आहे उहो इंसान ऐं पथर आहे। हिन ॿारण ईंदन त जॾहिं जहन्नम जी बाहि थधी थींदी त उनखे पथर विझी करे वरी, मतिलबु जीअं असां आमतौर ते असांजो ॿारण गैस आहे, कोयलो आहे, काठी आहे, असां वटि इन शयुनि सां बाहि ॿरंदी आहे। जहन्नम जी बाहि इंसान सां ॿरंदी ऐं पथर सां ॿरंदी। त उहो पथर जॾहिं आयत ॿुधी त हू रोअण लॻो। पोइ इहो वाक़ियो जेको थियो त मां जहन्नम में न वञा, इन ख़ौफ़ मां रोए पियो, ऐं बाद में जॾहिं आयो त रोए पियो त मां शुकुर जे तौर ते अलाह पाक शुकुर अदा कयां थो, मुंहिंजा अलाह तो मूंखे महफ़ूज़ रखियो। नाज़रीन, तव्हां ॿुधो त शुकुर करणु केॾी वॾी नेमत आहे, ऐं जेको शुकुर नथो करे अलाह तबारक ताला उनखे नाराज़ थिए थो। त तोखे मां एॾो कुझु नवाज़ियो आहे, तूं एॾो अहसान फरामोश आहे, तूं शुकुर नथो करे। सो सुठा माण्हू त उहे हूंदा न, जेकॾहिं कोई कंहिंखे सुठी सलाह बि ॾेई विझे त बि शुक्रियो अदा कंदासीं, तव्हांजी महिरबानी। सुठी सलाह न, पर अहसान ई अहसान, अहसान ई अहसान, एॾा अहसान जो ॻणे न सघे। महिरबानी करे पाण में आदत विझो, तव्हांखे को चङो मशवरो ॾे, हुन में शुक्रियो अदा कयो, आदत विझो। महिरबानी, का पेन तव्हांखे खपे पई, तव्हां पेन किरी पई कंहिं तव्हां खणी ॾिनी, हुनखे तव्हां चओ, साईं तव्हांजी महिरबानी, तव्हांजो शुक्रियो अदा कयो। छो त रिवायतुनि में आहे त जेको बाने जो पंहिंजे मौसम जो शुक्रियो अदा नथो करे, उहो पंहिंजे रब जो शुक्र अदा नथो करे। मतिलबु त पंहिंजे दिलि में अहसासु पैदा कयो, तव्हां सां को थोरी बि महिरबानी करे हुनजो शुक्रियो अदा कयो। शुक्रियो अदा करण जो मुख़्तलिफ़ तरीक़ा आहिनि। हिकु त दिलि में हुनजो अहसानमंद रहणु। कॾहिं बि मौला अली करम करीम जन फरमाइनि था त तव्हां ते कोई अहसान करे त हुनखे हमेशह यादि रखो, तव्हां कंहिं ते अहसान कयो त हुनखे भुलाए छॾियो। सो इहो बि शुक्र आहे जो कंहिंजो अहसान हुजे न, हमेशह हुनखे यादि रखियो वञे, ताकी इंसानु जॾहिं अहसान खे यादि कंदो त उन अहसान करण वारे जी दिलि में इज़त हूंदी। असां वटि अहसान फरामोशी हेॾी वधी वई आहे जो अॼु अहसान कर त अॼु यादि आहे, ॿिए ॾींहं ते ॿियो अहसान न कई त नफ़रत आहे, कमु ई नथो करे, कंहिं कम जो न आहे। अड़े हेॾा ॾींहं बीबी राबिया बसीर रहमतुल्लाहि अलैहा हिकु शख़्स खे ॾिठो, हुनजे मथे ते पटी ॿधल हुई। त बीबी राबिया बसीर हुन खां पुछा कयो त तूं पटी छो ॿधी आहे? चवणु लॻो मूंखे मथे में सूरु आहे। जे मथे में सूरु घणो वक़्तु रहंदो अथई या सूर खां बग़ैर ख़ुशि घणो वक़्तु हूंदो आहे? चवणु लॻो मां हे सूरु त कॾहिं कॾहिं पवंदो आहे न, त अक्सर त ख़ुशि हूंदो आहे। पाण फरमायूं छा ख़ुशि हुजण जी बि पटी कॾहिं ॿधी थी? अल्लाह ख़ामोश थी वियो। त ख़ुशि हुजण जी पटी, छा अलाह तबारक व ताला थोरी तकलीफ़ ॾिनी आहे, पटी ॿधी, पूरे जग खे थो ॿुधाई पियो त अलाह ताला मूंखे तकलीफ़ में विधो आहे। ऐं जॾहिं अलाह ताला तोखे ख़ुशि रखंदो आहे तो शुकुर जी पटी त करे न ॿधी आहे। नाज़रीन, अलाह पाक जॾहिं तव्हांखे का तकलीफ़ ॾिए न, उन तकलीफ़ खे सहो, ज़ाहिर न कयो। छो त हदीस शरीफ़ में आहे जंहिंखे हिकिड़ी राति बुख़ार थिए, हिकिड़ी राति, ऐं उन ते सब्र करे, शुकुर करे अलाह जो, अलाह तबारक ताला सुबुह जो ईअं उथंदो जीअं उन माउ जे पेट मां न ॼाओ। सुभान अल्लाह। दा हिन कई, कंहिंखे न ॿुधाई मूंखे तकलीफ़ हुई, सुबुह जो ईअं थी वेंदो ॼण नओं ॼाओ, यानी उनजे नामा अमाल में को बि गुनाह बाक़ी न रहंदो। सो जॾहिं का मुसीबत अचे, का तकलीफ़ अचे, अलाह तबारक ताला जी तरफ़ां तोहफ़ो सम्झी करे, छो त हदीस शरीफ़ में आहे त मोमिन
उहो आहे जंहिंखे अल्लाह तबारक व ताला 40 ॾींहंनि में का न का तकलीफ़ पहुचाए। जंहिंखे तकलीफ़ नथी अचे त पंहिंजे ईमान जो ख़ैरु घुरे, तौबा करे, रोए, अल्लाह खे मञाए त मुंहिंजा रब मूंखे कहिड़ी ख़ता थी आहे जो तूं मूंखे यादि नथो करीं। हक़ीक़त इहा आहे त अॼोके मौज़ूअ ते ॻाल्हाइण जे लाइ खोड़ सारियूं ॻाल्हियूं मुंहिंजे ज़हन में ईंदियूं वञनि थियूं पियूं, पर छा आहे असां वटि एतिरो वक़्तु न आहे। मूं चई चुको आहियां त रमज़ान शरीफ़ जे मसइलनि बाबति बि थोरो घणो टच ॾियूं। अलामा साहिबु हिकिड़ो सुवालु आहे, कुझु माण्हुनि जो ख़्यालु आहे त आज़ान थी रही हूंदी आहे, जल्दी जल्दी पाणी पी वटि ख़ैरु आहे। घर जी का औरत चवंदी, नानी चवंदी, ॾाॾी चवंदी, अम्मा चवंदी, अम्मा पी वटि गिलास पी वटि, हे थोरो खाई वटि सॼो ॾींहुं रोज़ो रखिणो आहे। छा वक़्तु गुज़रण खां पोइ जेकॾहिं हिकिड़ो पाणी जो गिलास पी वरितो त रोज़ो थींदो न? या बिस्मिल्लाह रहमान रहीम। जेको आज़ान ॾिबो आहे उहो निमाज़ जे लाइ हूंदो आहे, सेरी ख़तम जे लाइ न हूंदो आहे। हीअ अक्सर ॾिठो वियो आहे त घरनि में इहा पुराणी रिवायत आहे त बाबा आज़ान जॾहिं ताईं न थींदो गिलास भरे रखियो हूंदो आहे, बसि अक्सर इहा शइ मतिलबु मुशाहिदे में आई आहे, गिलास भरे रखियो आहे, आज़ान थींदी हो जल्दी में पीअणु शुरू कंदो त बाबा आज़ान थी वियो, सॼो ॾींहुं उञो रहणो आहे। इन सां रोज़ो थींदो? रोज़ो न थींदो। इहो छाजे करे, हू रोज़ो रखियो ई न उनी, जॾहिं वक़्तु ख़तमु थी वियो त हू खाए पीए त उन रोज़ो ई न थियो। रोज़े जो ताल्लुक़ वक़्त सां आहे, आज़ान सां न आहे। छो त आज़ान त वक़्तु ख़तमु थियण खां पोइ ॾिनी वेंदी आहे, सुबुह थी चुकी हूंदी आहे। त हाणे तव्हां आज़ान जे इंतज़ार में नाज़रीन जेकॾहिं इन ख़्याल में आयो त असांजो रोज़ो थियो, तव्हांजो रोज़ो शुरू ई न थियो। अलामा साहिबु, कुझु माण्हुनि जी आदत आहे रोज़ो रखण खां पोइ सुम्ही था पवनि, सॼी राति जागनि था, सॼी राति जागी सुबुह जो सेरी करण खां पोइ जो सुम्हनि था, वरी वञी रोज़ो खुलण खां अॻु में जेकॾहिं अॻे को उथाए त ख़बरदार मूंखे न उथाइजे, थोरो वक़्तु बचियो हुजे उन महिल उथायो त मां उथी करे इफ़्तारी कयां। इहो रोज़ो तव्हां इस्लाम में इन जे बारे में छा चए थो पियो, कीअं आहे इहो? ॾिसो, नमाज़ वई फ़र्ज़ु 4 फ़र्ज़ छॾे ॾिनई ऐं हिकिड़ो फ़र्ज़ु वठी करे वेही रहियो त हालांकि थियणु त ईअं खपे त जॾहिं रोज़े खां पोइ फजर पढ़ी करे क़ुर पाक जी तिलावत कजे, छो त अलाह ताला बबरकत महीनो ही अहिड़ो ॾिनो आहे जंहिंमें नफ़िल जो सवाबु फ़र्ज़ जे बराबरि थींदो आहे ऐं फ़र्ज़ जो सवाबु 70 गुना वधीक थी वेंदो आहे। अगर थोड़ी तकलीफ़ में के 70 फ़र्ज़ पढ़िया, रमज़ान शरीफ़ में हिकिड़ो फ़र्ज़ पढ़े तो बराबरि आहे। माशाअल्लाह। ऐं ॾिसो न, अगर पूरो महीनो साल इंसान सुम्हे थो, आराम में गुज़ारे थो, अगर हिकु महीने हुनखे तकलीफ़ अचे थी त उहा रायगा नथी वञे, हुन में बि अलाह ताला हुनखे अजर ऐं सवाबु ॾींदो। अगर हुनखे थोड़ी तकलीफ़, रोज़ो थी वेंदो, पर इन जो आहे त रोज़े जो मज़ो न वरितई, न नमाज़ पढ़ी, न तिलावत कई, न ज़िक्र कयो, न दुरूद पढ़ियो। बल्कि ईअं खणी चवां त नाज़रीन, रोज़ो जंहिं सबब जे करे हो त तव्हांजे जिस्म खे कुझु न कुझु मड़ी तकलीफ़ महसूसु थिए, तव्हांजो नफ़्स जेको आहे उहो कुझु न कुझु तव्हांजे धागे में अचे, कुझु न कुझु तव्हांजे ॾाढो झुके, उहो तव्हां कुझु बि न कयो त तव्हां नफ़्स जा ई ग़ुलाम थी वियो। सॼी राति इन जे करे जाॻियो त जीअं सॼो ॾींहुं निंड अचे, मानी खाइण खां पोइ सुम्ही पियो, वरी वञी करे मग़रिब खां थोरो अॻु में उथियो त माना इहे हिकिड़े जानवर खे जीअं न को पाणी ऐं गाह बंदि करे रसो ॿधी करे बीहारे छॾिजे त उहो छा कंदो? रड़ियूं त कोन कंदो, मूंखे पाणी ॾियो, मानी ॾियो। जेको रोज़ो रखे करे सॼो ॾींहुं सुम्ही पियो, न नमाज़ पढ़े, न तिलावत करे, उनजो मिसाल बि उलमा फरमाइनि त उन जानवर वांगुरु आहे जंहिंखे रसो विझी करे ॿधो वियो आहे, न उनखे पाणी थो ॾिनो वञे, उनखे मानी। त इहो सिर्फ़ु खाइण पीअण खां बचण जो नालो रोज़ो न आहे। रोज़ो अख जो बि आहे, रोज़ो ज़बान जो बि आहे, रोज़ो हथनि जो बि आहे, रोज़ो पेरनि जो बि आहे, रोज़ो इंसान जे तमामु उज़वनि जो आहे। इन्हनि खे रोज़ो महसूसु त करायो न। अखि सुती पई आहे, दिमाग़ निंड में आहे, पेर जेको आहे न कंहिंजी पीउ माउ जी ख़िदमत, उथ बाबा फलाणो सौदो वठी आहे, मूंखे रोज़ो आहे, मां न कंदुसि कमु। यार तो रोज़ो रखे करे अज़ाब कयो थी, सभ जे लाइ मुसीबत कई थी, हीअं बि न कंदुमि, हीअं बि न कंदुमि, हूअं बि न कंदुमि, मूंखे रोज़ो आहे, मूंखे न चओ, मां न वेंदुमि। बाक़ी छा कंदे तूं? रोज़ो रखियो अथई न, फ़र्ज़ु हुयो तो ते, इन जो इहो मक़सदु थोरे तो घर जा कमु करणु छॾे ॾे। तोखे रोज़ो अल्लाह तबारक व ताला जी तरफ़ां फ़र्ज़ु थियो आहे, ऐं इहो बि त अल्लाह ताला जी तरफ़ां आहे त तूं माउ पीउ जी ख़िदमत कर, औलाद जी ख़िदमत कर, तूं घर वारनि जी ख़िदमत कर, उथी तिलावत कर, नमाज़ पढ़। रोज़ो रखियो थी त उनजा हक़ अदा कर, दुरूद पढ़, ज़िक्र कर। बाक़ी इहो हिकिड़ो रोज़ो आहे, रोज़ो रखण खां पोइ सुम्ही पओ, वरी वञी मूंखे मग़रिब जी टाइम उथाइजो। इहो रोज़ो थी त वेंदो, मगर रोज़े जी रूहानियत, रोज़े जो मज़ो, रोज़े जो उहो सवाबु जेको मिलणो हो उन खां तव्हां महरूम थी वियो। सो रोज़े जो एहतियात कयो। अलामा साहिबु हिकिड़ो ॿियो सुवालु आहे, हिकिड़ो माण्हू आहे जंहिं पाणी त पीतो, मगर उनखे ख़बर न हुई
त मूंखे रोज़ो आहे, यानी सही विसरियलु हुयो, विसरियलु हुयो। पाणी पीतई। हाणे जॾहिं यादि आयो वात में हिकिड़ो ढुक हुयो, इहो चई करे पीतई त मूंखे यादि न हुयो तॾहिं मां पी वियो आहियां। इहो जेको आख़िरी ढुक पीतई इहो चई करे त मूंखे यादि न हुयो, इन सां रोज़ो बचंदो या वेंदो? अॻ में जेको उहो पीतई पाणी त हुन में बेख़्याले में पीतो, हुनखे ख़्यालु न हुयो। अगरि थोरो हिकु घुट या हिकिड़ो चुस्को बि हुयसि पाणी यादि आहे त रोज़ो आहे त हुनखे ॿाहिरि कढे, अंदरि न खणी वञे, छो त अॻ में हू भुलियल हुयो। हींअर हिनखे यादि अची वियो, हाणे अगरि साम्हूं कोई बीठो आहे हुनखे यादि थो ॾिराए बाबा तोखे रोज़ो आहे न पीजांइ, हू जेको वात में पाणी थो ॿाहिरि कढे। यानी तेसीं ताईं इजाज़त हुई जो हदीस शरीफ़ में आहे त जेकॾहिं कंहिं भुल में खाधो पीतो त उनखे अल्लाह ताला ख़राबु कयो, ठीकु आहे। हाणे जॾहिं यादि अचे वियो आहे न त हाणे जेको वात में पाणी आहे या खाधो आहे या का बि शइ आहे, ज़रो बि आहे, ज़रूरु बि आहे, उहो बि जेकॾहिं तव्हां ॻिही वियो त रोज़ो हलियो वियो, छो त हाणे तव्हांखे ख़बर हुई। बिल्कुलु इहो रोज़ो बाद में कदा कबी क़ज़ा करे रखिणो पवंदो। नाज़रीन, असांजो वक़्तु जेको आहे सो पूरो थियो। अॼु प्रोग्राम जो तमामु बहितरीनु गुफ़्तगू थी अल्लामा साहब सां। सो अवां सभिनी जी वॾी महिरबानी, अवां टाइम कढी असांजो प्रोग्राम ॾिठो। हाणे आख़िर में हिकिड़ी गुज़ारिश कंदुसि, उहा इहा त असांजो जेको अॼोको प्रोग्राम और जेको टॉपिक हो, असां अल्लामा साहब सां गुफ़्तगू कईसीं ऐं नाख़वाननि सुठो कलाम पेश कयो। इहो अव्हां खे कीअं लॻो? अव्हां पंहिंजा कमेंट्स ॾियो, पंहिंजी राय ॾियो। असांजो यूट्यूब ते चैनल आहे, उनखे सब्सक्राइब कयो, सिंध TV HD इस्लामिक, इनखे सब्सक्राइब कयो। उनखां पोइ लाइक करियो ऐं कमेंट्स ॾियो, असांजो प्रोग्राम तव्हांखे कीअं लॻो ऐं कहिड़ी शइ तव्हां अञा वधीक सुठी ॾिसणु चाहियो था, सलाह ॾियो। अव्हांजी जेकी सलाह हूंदी, जेको मशवरो हूंदो, असांजे लाइ एनर्जी हूंदी, ताक़त हूंदी। सो उमेदु आहे त तव्हां असांजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब करे उते पंहिंजा राय ज़रूरु ॾींदो। अव्हांजी महिरबानी लख थोरा। उनखां पोइ मां थोराइतो आहियां अल्लामा शाह नवाज़ रिज़वी साहिब जो, जेको वबा सां तालुक़ु रखनि था, तशरीफ़ वठी आया असां वटि ऐं रोज़ानो असांजे हिन प्रोग्राम में तिलावत क़ुरान पाक जी सआदत हासिलु कनि था। अल्लामा पंहिंजो कारी फैसल महमूद वड़ाइच साहब, आपका शुक्रिया। ऐं अॼु असां वटि पीर साईं सरदार जे ॻोठ खां, पीर जो ॻोठ किंगरी खां 2 सना ख़ान तशरीफ़ वठी आया, नसरुल्ला खमड़ो साहब ऐं मोहम्मद हसन खमड़ो साहब। तव्हां ॿिन्ही जी महिरबानी साईं, तव्हां तशरीफ़ वठी आया। ऐं आख़िर में असांजे सना ख़ान कारी बिलाल रज़ा नात ॿुधाईंदा। तेसीं ताईं पंहिंजी मेज़बान अबुल हसन मोहम्मद अब्दुल ख़ालिक कादरी खे इजाज़त ॾींदा, इन उमेद ते त इंशाअल्लाह तबारक व तआला सुभाणे वरी सहरी जी नशरियात पैगाम रमज़ान प्रोग्राम सिंध TV ते अवां सां मुलाक़ात थींदी। इजाज़त ॾींदा। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह। सल्लल्लाहु अलैका या रसूलल्लाह, वसल्लम अलैका या हबीबल्लाह। जबी मेरी हो संगे दर तुम्हारा या रसूल अल्लाह। जबी मेरी हो संगे दर तुम्हारा या रसूल अल्लाह। जबी मेरी हो सगे तुम्हारा या रसूल अल्लाह। यही है एक जीने का सहारा या रसूल अल्लाह। यही है एक जीने का सहारा या रसूल अल्लाह। दिखा दो अपना चेहरा प्यारा
दिखा दो अपना चेहरा प्यारा प्यारा या रसूल अल्लाह कि खुदारा जीते जी कर लो नजारा या रसूल अल्लाह खुदारा जीते जी कर लो नजारा या रसूल अल्लाह। अल्लाह जी नेमतुम जो इनाम रमज़ान सलाम रमज़ान सलाम रमज़ान